विष्णुं विशालारुणपद्मनेत्रं विभान्तमेषां भुजयोनिपूजितं सनातनं सन्मदिशोधितं परं पुमां समाद्यं सततं प्रपद्ये कल्याणदं कामफलप्रदायकं कारुण्यरूपं कलिकल्मषघनं कलानिधिं कामतनूजमाद्यं नमामि लक्ष्मीशमहं महान्तम् पीताम्बरं भृङ्गनिभं पितामहप्रमुख्यवन्द्यं जगदादिदेवं किरीटकेयूरमुखैः प्रशोभितं श्रीकेशवं सन्ततमानतोऽस्मि भुजङ्गतल्पं भुवनैकनाथं पुनः पुनः स्वीकृतकायमाद्यं पुरन्दराद्यैरपि वन्दितं सदा मुकुन्दमत्यन्तमनोहरं भजे क्षीराम्बुरशेरभिदस्फुरन्दं शयानमाद्यन्तविहीनमौवयं सत्सेविदं सारसनाभमुच्चैर्विघोषितं केशिनिषूदनं भजे भक्तार्तिहन्तारमहर्निशन्तं मुनीन्द्रपुष्पाञ्जलिपादपङ्कजं भवघ्नमाधारमहाश्रयं परं परापरं पङ्कजलोचनं भजे नारायणं दानवकाननानलं नदप्रियं नाम विहीनमौवयं हर्तुं भुवो भारमनन्दविग्रहं स्वशीकृतक्ष्मावरमीटितोऽस्मि नमोऽस्तु ते नाथवरप्रदायिन् नमोऽस्तु ते केशवकिङ्करोऽस्मि नमोऽस्तु ते नारदपूजिताङ्घ्रे नमो नमस्तच्चरणं प्रबध्ये विष्णु अष्टकमितं पुण्यं य पठेद्भक्तितो नर सर्वपापविनिर्मुक्तो विष्णुलोकं स गच्छति।